एक हेने लान एक हेने रास्ता जगह बदल ले, जगह बदल ले, दांती लाग ए गेल। ए पकड़ न गे। एक दांती लाग, जगह बदल लगे। ए न काट लगे। एक ए न काट लगे। हेले खींच के लाब ले। पकड़ लगे। जगह ई बुढ़िया बूढ़ भेल जाइ छै। My गे अहाँ बोलो ने। केना के जैसा मी के कारो। हाँ। 12 बरस धराज धलियै कोई पार पुरुष पर नजर नहीं उठली। दुल्हन तोरा नहीं कुछ हम करे ले देबे, तू क्या कानै छो दुल्हन? तू नहीं करावो ना। हम पूछै छियै मरर बाबा से, मरर जी। हाँ बोल। एने आबा, एने आबा, ओने और में की करै छ? हाँ की बात छे बोल। तू की हमरा पुतोह के कहि देलहो जे हमर पुतोह हेते कानैये? तोरा पुतोह के हमे कुछो न कहलियै। जब तक तू कुछ कहलो नहीं तो वही नहीं कानै छै। तोर पुतोह वही नहीं आज बारे कानै छै। आज बारे कानै छै। हाँ। मरर जी के तोरा ये टोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको? मरर तो ही बनेलिए की? तोरा ज्ञान नहीं भेलो। ए, फिर ज्ञान के नाम नहीं ला सकै छी। मरर जी गाम के मरर कहलाबै छौ, मरर जी कहलाबै छौ, बोले यार ले नहीं आबै छौ। तो तोही तोरे हाथी हेगा, तोही हे गे, हमरा- पहले चुप त कह, कानै छौ चुप त ए, करल नहीं छै। कहै छै चुपै ले, किया नहीं चुपै छै ए दुल्हीन? ए, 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 की करै छी? ए, ए, ए रे सुन। ए गे, तू नाके में पानि ढारि दै छी। तब एना। ए रे सुन रे। हाँ बोला ने। पुतो तोहर वही आज बारे खाने छो। एक बात कह दै छियै मरर जी। हाँ। जब तक तू कुछ कहलो नहीं तो हमर पुतो हेते के दांती केना लागै छै फक फक। अच्छा एक बात कह, तू जानै छी कि ना हमर बेटा मर गेलै या? एक बात तोरा कहले जब तू हमरा कहिए देलहो तो हमरा पुतोहुओ के कहि देलहो ई बात। तो तू अगर पुतो के सुनी हमरा पुछलक त हम कहबै कि ना कहबै? मरर जी तोरा ज्ञान कह, ज्ञान के ना ललिया केना देह में धधकी उठलो? तो धधकी ना उठता, तू क्या कभी ज्ञान के नाम के? ए हो तो हरे जे घर में मरार जी। बेटिया हो पू तहुआ न बाबुआ। ऐ तमारा रज हो पटना हो पुराना नगारा ए, एने सुन, केकरा घर में न बेटी पुतोह छै? सबके घर में छै, तोरा बोले ले नहीं आबै छौ। केना न बोले ले आबै छै? केकरो भी कोनो बात कहल जाइए तो सिस्टम से कहल जाइए। तो सिस्टम से तू अपना पुतोह के तू बतली केन कि तोर स्वामी मर गेल? सिस्टम सिखबै छी। हाँ? हे गे, सिस्टम सिखबै छी। हे रे, सुनी ने? हाँ। सिस्टम सिखबै छी। सिखेबै ने रे। आ घोकरिया के मरलो। हे, हे, दुल्हन है। ई कोढ़िया मारैये मारैये कहि रहल छै। हे रे। हे, हे, देखो, देखी ने गे, तोरा के तऽ पानि लगा खाली अथी करै छी। आय? मुरलीगंज हॉस्पिटल लए के जोन होतै। अच्छा रुक, पहिने मरर के पूछ लै छियै। हाँ बोल। आय हो, तू हमरा पुतोह के देखलहो? मर तोरी देखेबी तब ने देखबै। आ हमर पुतोह बेमार भए गेलै, तू इलाज करा देबहो? हमे क्या करेबो, तोर कर्जा खेलियो की? तू किया एहन बात बोल देलहो? तो बोलबो ना। तू नहीं देखलहो पुतोह के? मर देखेबी तब ने देखबे गे। ठीक छै, देख ले। ठीक छै, के देखा। की? दुल्हन के मरर जी के देखा दही। बैठ। एगे हमरे देखते कि दुल्हन के देखते? जॉब देके बैठ ने। अरे बा, दुल्हन के देखा ना दही। आहा बड़की माय। हाँ मरर जी। कुछो हुआ लेकिन पुतोह तू बढ़िया खोज के के लिए। देखलहो पुतोह के? हाँ पुतोह के देख लेलिए। आ तब तोरा मुंह में लाज नहीं भेल जे एहन बात कह देलहो? मर तोरी ओकर स्वामी मर गेलै त की कहबै, नहीं मरलै यार। ठीक छै मरर जी। ठीक छौ, हमे जाइ छियौ आब। ठीक छै, जा मरर जी। की कहै छौ? के? दुल्हीन। दुल्हीन के तोरा आर के रहे देबही रे? से हमें की केलियो का? हैं? तू आ तू तोहर उ जे छौ के छौ, चाचा छौ कि बाप छियौ? देखैली दुल्हीन के? हाँ, तऽ देखतै ना। देखा देली? तऽ देखेबै ना। सठा देली? आब हे रे, हे रे, खाय वाला चीज सठैया, देखै वाला चीज नहीं सठै छै बेटा। तऽ वएह तऽ कहै छियौ जे मरर के जे देखैली तऽ सठि गेलै। ज्ञान नहीं भेलै हुआ तब कहै छै हम बड़ा अथी करने छियै। ध्यान दिहे। तोरा कहै छियौ ने। नहीं तऽ कंधे पर मरि जेतौ। रे कोढ़िया, तू क्या हर जात मरे मरे दिया कहैत रहै छी रे? किया तू मरे दिया कहै छी? हैं? तऽ तते जोर से पकड़ै छै गिराइए देतै। एक बात आगे। हाँ। हे गे, हमरा नहि देखेबै? क्या एते गोरे देखलकै तोरा आँखि में चश्मा रहो? हमरा आँखि में चश्मा छै तोरा तरह। उचित तू लोग तू तू किया ना देखली रे? अब देखेबी जकरा ते हम देखतौ। हैं? बिन बोलायल मेहमान नहीं जाना चाहिए, मेहमानी बोली ना। अब बिना नौता के खाना नहीं खाना चाहिए। तो बिना बोलायल हम केना देख लेबो? हमरा देखेबी तब तऽ देखबो। तोरा एते शौक छौ दुल्हीन के देखै के? अब ला अच्छा नया नसर दुल्हीन ककरो दुल्हीन नहि रहै छै तऽ के ने देखै लए जाइ छै? हैं? हाँ, देखै ले जाइ छै। हाँ। बड़ बुजुर्ग आदमी जाइ छै देखै ले। तऽ तोरा के हम छोट नजर आबै छियौ? आ तोरा सनक छौड़ा जे देखै छै तऽ दुल्हीन ले की सब लए के एलियै? कहक सब गोरे ई सब बात पूछै छै। कोई दुल्हीन देखै लए जाइ छै तऽ अपना मोन से लए गेल, जे मोन भेल से लए गेल। आ तू जे ई पूछै छी कोनो नीक बात भेलौ? नीक बात नहि छै। तोरा सनक छौड़ा दुल्हीन के देखै ले नहीं आबै छै। आ तू अगर देखली तऽ तू की सब लए के एलियै? ई सब चीज नहि पूछै छै के? हाँ रे, हाँ रे, नहीं देखै छै गे। ला नहि पूछै छै। अच्छा नहीं पूछै छै, देखबे तू? आ तऽ नहि, आ तऽ पूछ लेली तऽ हम कहिए देबौ यार। हैं? की कहि देबही? की से लए के एलियौ यार? हाँ, की से लए के एलियै? ध्यान से सुन, तोरा दुल्हीन ले कलकतिया साड़ी आ तोरा ले कान के बाली। भाग कोढ़िया न तन, तोरे लहंगा ले हमर पुतोहु बैठल छै रे, आ तोरे बाली ले हम बैठल छियौ। अरे आ नहीं लेबी तऽ देखा। हेगे सुनीता, देखा दैयो छौड़ा के। हेगे हे छोरी, तऽ हमरे कहते बैठ, हमरे देखता है। एकरा तऽ दुल्हीनो देखबै ले होइ छौ। हेगे तू अपना से देखा न दही। अरे तू देखी एकरा कहै छै दुल्ही देलकै ने। देखली? बाप रे बाप, कोन खेत से लाबले ये? कहे रहियै ने अनटटलहा रुक, कुछो बोलते। मकई खेत में से लाबले ये भोरे से। ई मकई खेत के चीज छियै? तऽ कोन खेत से लाबली? अरे खेत के चीज नहीं छै बेटा। हाँ तऽ वएह तऽ कहै छियौ कते फड़लो रहे। एकरा कोई कहक न हो। हे रे, तू कथी ले हमर माथा चाटै छी? ई कोनो खेत के चीज नहीं छै बेटा। अरे वएह कहै छियौ जे कते से लाबले। तोहर दुल्हीन जे छौ हाँ एकदम साक्षात काली माय लागै छै। पर कोढ़िए हम क्या हमर दुल्हन काली माय रहते रे? अरे एते गोरा ले नहीं छै काली माय, तोरा ले काली माय छै। अब ले लक्ष्मी कहबै तऽ ठीक हेतौ, हेतौ ने? हाँ रे, हमर पुतोहु लक्ष्मी छियै। लक्ष्मी काली तऽ एके भेलै, नहीं भेलै गे? बुढ़िया जे बूढ़ भेल जाइ छी नाक में नथुनिया लागल जाइ छौ। एक बात कह दै छियौ, तू राही राही याद हे सासू माँ, हमरो कसा तापै हे चालै। आज आबै हे पिया जी के अबया बने। करिहो, हम मरर बाबा से बात कर ले छियै बेटी। गे ननकी, जो दुल्हन के कनी आराम करा दियो, कनी सेवा कर दियो बेटी। बड़की माँ गे। हाँ। चल ऐसे बात के छोड़, आब का भोज बात देबे कि नहीं देबे? की कल हो बाबू? हे गे बड़की माय, भोज भोज बात देबी कि नहीं देबी से कह। मरर जी, हाँ। अरे पोपीपुर नंदग्राम के सर समाज सब एक छो बेटा, तो भोज तो हमरा करे के पड़ते बाबू। अच्छा भोज क्या साथ देबी? मरर जी, हमरा क्यों गार्जियन नहीं है बेटा। गार्जियन नहीं छो, हमें छिए नहीं गे। लेकिन बेटा 3 साँझ भोज जरूर देबो। बड़की बात तू कोनो चीज के चिंता नहीं कर, जे चीज घटते सब चीज हमें देबो। ठीक छे बेटा, इस समाज के बात छे बाबू। अच्छा बड़की माँ गे। हाँ। पहलुक साँझ में कथी के भोज करबी? पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी के भोज करबो। एकदम टेटका टेटका करिए। ठीक छे बेटा। अच्छा दोसर साँझ? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ। अब ला कह दे छो तो कह छी, कह दे छे घूम घुमौआ ककरा कहे छे? नहीं जाने छो, जवान भा गेल हो, घूम घुमौआ के बारे में नहीं बुझे छो। आ तू बूढ़ भा गेली, घुमा घुमा बोले छी त नहीं भेला। आय आई गाम गाम। अच्छा घुमा घुमा जवन बचे के? हां ओ हो हो जिलबी के। हां रे, अच्छा जिलेबी अच्छा पूरी के अच्छा भोज जिलबी पूरी के भोज करबी। हां बेटा। ओ हो, आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में बेटा करिया उजरा गोले गोल देबो। अब ला ई कोन चीज भेलै गे? गाम गाम चाटे छी, नहीं जाने छी। ओ गाम गाम हमही टा चाटे छी कि तूहो चाटे छी? तू गाम के मरर छी ने रे। आ तू गाम के बुढ़िया ने छी गे। अंदाज लगाला कि कोन चीज के भोज छे बेटा? गोले गोल। हाँ रे। ओहो ओमे रस रहे छ। हाँ रे, हाँ रे। नाम का रसगुल्ला। हाँ रे, रसगुल्ला के भोज देबो बेटा। एगो बात हमरो मन बे। बोल ले, जब एते बात तू मना लेलिए एक बात मान। एक बार की मान कहबो जो हमर बात के नहीं मानबे हमर अपमान भए जेतै भरल सभा में। नहीं हेतो बेटा अपमान, नहीं हेतो, बोल ले। अच्छा नहीं हेतै? नहीं हेतो बाबू। जय दिन दाल भात तरकारी के भोज करबी ओइ दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबे बेटा। पापड़ के तरिये ने पापड़ के सौसे सौसे रह दिए। ठीक छे बेटा, सौसे सौसे पापड़। आए गाम के बाबू भैया मां बहन से जे खैतो। हाँ। आए के गाम बाजे तो नाम। ठीक छे बेटा, सौसे सौसे पापड़ रहतो। क्या दिन हम एबो? आज के 5वां दिन मुंह धोलो धोलो चले हो बेटा। 5 दिन बाद? हाँ बाबू। अच्छा ठीक है, जल्दी जो व्यवस्था में लग जो, हमें 5 रोज बाद आबि रहल गई। ठीक छे बाबू। हे श्रोता समाज, आई पोपीपुर नंदग्राम के मरर मंजन हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। से ने ते घर के देवी गहिल के आ बाबा धर्मराज के साखी राखे छी कि हो मालिक, अगर तो पोपीपुर में सच्चा भक्ति कैले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो, ताकि पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जाई हो मालिक। आगे तो चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में जयकर्ता महोदय जी की तरफ से शानदार 101 रुपए के पुरस्कार भेजे हैं। और आप हैं प्रभु के दरबार में श्रावण बाबू श्रावण कुमार जी की तरफ से शानदार 25 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। भगवान ये दूध से बढ़ के मीठा नहीं छे, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छे, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छे। हे यो दूध से यो मर के मिठाई नहीं छै। हे यो दूध से मर के मिठाई नहीं छै। माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। ध्यान देबै, दूध से बढ़ के मिठाई नहीं छै। अजय बाबू के दुनिया में my नहीं छै, ओकरा कोनो कमाई नहीं छै। हे यो जय बाबू के यो my नहीं छै। हे यो जय बाबू के यो my नहीं, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। मकैया चलू से मर के राजा नहीं छै। मकैया चलू से मर के राजा नहीं छै। मकैया चलू से मर ए हे भगवान, ठीक छै बाबा, तोरो सुमर के भोज गछ लेलिए ये। आगे तो हरे सु मरिए गहिला माय। हर के देवी जागा दम्मा भवानी गे। रही है माता जी के दुर्गा पारसा कहाँ मिले राम। राही है सा हैया न मैया, बेटा के गेहूं पर मैं राही है। रही है मैया के बेटा बा सहाई हो। आगे पते पो छत गहिला माँ। तलहा ताखी गई गे हमरो। धूप दीपा जा गईते गे चुटकी अब जा ललैये राम। असनीनी पीर पैते हैं मैया, तलहाता खियाई गेले। किया रे मैया, धूपा दीपा देते टूटा की जा रले हो ना की। एक तना जरिया भवानी गे। बेटा के गेहूं परम रखी है। रखिया मैया के टोपी। रहिया मैया है बेटा पाहे जहां। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। चलू, हम ज्योति बाबा के सिंह लऽ के आयल छै, अहाँ सबके देखेबै।